दोस्तो, रियासी जिले दे अंतर्गत औने आह्ला विजयपुर ग्रां। विजयपुर ग्रां ते पैह्ले जनरल जोरावर सिंह दे नांऽ कन्नै पहचानेआ जंदा हा, ते अज्ज अगर पहचान ऐ इत्थूं दे दो माता दे सेवक, दोऐ भ्राऽ राजू ते रवि, जिनें माता रानी दा नांऽ अज्ज साढ़े जम्मू शैह्रा दे कुसै कोने च ते छड्डो, जम्मू कोला बाह्र पंजाब च, दिल्ली च अपनी माता रानी दे प्रचार गी इ'नें दूर तगर पजाया। अज्ज मौका मिलेआ, अज्ज इं'दे ग्रां संस्कृति वास्तै अस आए दे आं सांझा करने गी, ते इं'दे कन्नै गल्ल कत्थ बी करने आं, ते फिर इं'दे कोला माता दियां खास करियै भेटां। पैह्ले रवि जी, थुआढ़ा स्वागत ऐ, ते साढ़े चैनल दे दर्शकें दे माध्यम कन्नै अस तुसेंगी जोड़न लगे आं। कदें आओ साढ़े ग्रां ते अस बड़े बारी कीता, पर अज्ज पैह्ली बारी थुआढ़े ग्रां मौका मिलेआ। कनेहा तुसेंगी मसूस होआ दा भई अज्ज पूरी दुनिया तुहानू साढ़े चैनल दे राहें? में सुनदा ते होंदा हा कि भई साढ़े ग्रां बड़े सारे लोक सनांदे हे, मेरे अपने सखा मित्र, कि साढ़े ग्रां इक टीम होंदी ऐ जेह्दा नांऽ गै, प्रोग्रामै दा नांऽ ऐ साढ़े ग्रां आओ, है ना? शायद साढ़े ग्रां आओ। ते अज्ज साढ़े ग्रां बी पुज्जे न विजयपुर। अस बड़े भाग्यशाली आं ते बड़ा मान मसूस होंदा ऐ जिसलै साढ़े कोल बी पूरी टीम अज्ज साढ़े ग्रां दी पुज्जी ऐ। कुलदीप होर, में बहुत बहुत धन्नवाद करना, तुस अज्ज गरीब खाने पुज्जे ओ। ते आओ, जिन्ने बी श्रोता मिगी दिक्खा दे न जां बाद च दिखङन, में शुरू करूंगा अपने थेह् कोला, अपने कल्चर कोला ते अपनी उस कुल देवी कोला, जेह्ड़ी मां रियासी आह्ली मां कालका सारें गी तारदी ऐ। आओ, पैह्ले उसी चेता करचै, ओह्दे कोला आज्ञा लैचै, ओह्दे बाद जि'यां तुस चलागो, अस चलगे। बिल्कुल रवि जी, डोगरें दी कुल देवी मन्नेआ जंदा उसी। जी, जी, जी। ते साढ़ी बी कुल देवी ऐ। ते आओ, पैह्ले मां उस कालका गी आला देइयै अस सद्दने आं, ते ओह्दे बाद जि'यां थुआढ़ा हुक्म होग। हा, हा। ओ, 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 ओ। ए बिच रियासी मंदर तेरा ऐ, ए बिच रियासी मंदर तेरा, बोड़ कालका माई ओ जी जी, बोड़ कालका माई ओ जी जी, बोड़ कालका माई। ए तन मेरा ए शैह्र के माता, दर्शन देने गी आई ओ जी, दर्शन देने गी आई ओ जी जी। रंग संदूरी पिंडी रूप तेरा, अक्खियें लेआ बसाई जी, अक्खियें लेआ बसाई जी, अक्खियें लेआ बसाई। रंग संदूरी ऐ मां कालका दा साढ़े रियासी। मां कालका काली रूप च पूजी जंदी ऐ हमेशा। पर अस बड़े भागें आह्ले, बड़े कर्में आह्ले आं जेह्के रंग संदूरी आप शंभू पिंडी मां दी। रंग संदूरी पिंडी रूप तेरा, अक्खियें लेआ बसाई जी, अक्खियें लेआ बसाई जी। ए जनरल वीर जोरावर सिंह ने तेरी सेवा लाई ओ जी, तेरी सेवा लाई ओ जी, तेरी सेवा लाई। ए भुल्ल चुक ओह्दी माफ ए करदी मां, ए भुल्ल चुक ओह्दी माफ ए करदी। लैती जिनें मनाई कालका, लैती जिनें मनाई कालका, लैती जिनें मनाई ओ जी जी। ए माएं गी मां पुत्तर दिंदी ऐ, ए माएं गी मां पुत्तर दिंदी, भैनें गी दिंदी भाई कालका, भैनें गी दिंदी भाई कालका, भैनें गी दिंदी भाई का। ए लखन लाडला करे मां पूजा ए, ए लखन लाडला करे मां पूजा, रवि ने महिमा गाई जी, रवि ने महिमा गाई जी, रवि ने महिमा गाई जी। बड़ा खूब दोस्तो, सचमुच मां काली दी जिसलै अराधना होंदी ते खास करियै में पैह्लें गै आखेआ, साढ़े डोगरें दी ओह् कुलदेवी मन्नी जंदी। जिसलै बी डोगरें दे उप्पर कुतै गुआंढी मुल्ख दी अक्ख टेढ़ी होई, मां कन्या रूप दे बिच सामनै आई और सारें दा, डोगरें दा संरक्षण करने वास्तै आपूं उस पुल दे उप्पर खड़ोती, जिस पुल गी तोड़ने वास्तै साढ़े गुआंढी मुल्खा ने लक्ख बारी प्रयास कीता। पर अज्ज उं'दा गुण गा दे रवि होर और इं'दे कन्नै राजू होर बी। रवि जी, अगर हून डोगरें दी गल्ल कीती ऐ, माता दियां भेटां थुआड़ियां ते बड़ी लोकें सुनी दियां। जी, जी। थुआड़े मुखारबिंद च अगर कोई सोह्ना जेहा डोगरी गीत साढ़े दर्शक सुनन, क्योंकि भेटां गांदे थुआनूं सारें सुने दा, पर डोगरी गीत नहीं थुआड़े मूंहा सुनेआ। हां। अज्ज मौका मिलेआ। इक में बी चाह्ङ, क्योंकि मेरे आदरणीय, और इक बारी बचपन च में सोचेआ कि में इक कताब लिखनी ऐ जेह्दे च उं'दा जिक्र होऐ। जनाब श्री कुलदीप शर्मा जी मेरे सामने बैठे दे न, और में इक बारी जरूर सोचेआ, "बाबा, में तुं'दे उप्पर कताब लिखनी ऐ।" ओल्लै सोचदा जिसलै अस रामलीला करदे हे। और अज्ज बी में मनदा, में कोई कलाकार नेईं, एह् कलाकार तुसें लोकें बनाया ऐ ते श्री वैष्णो कला मंच विजयपुर ने बनाया ऐ, जित्थै में पैह्लें गाना सिक्खेआ। ते मेरी जिंदगी दा, मेरी इस पूरी लाइफ दा पैह्ला गाना जेह्ड़ा में फील कीता ऐ, तो अज्ज बी में उ'ऐ फील करियै चला दा। ते मिगी हर पासै माता रानी ने बड़ी किरपा बरसाई ऐ साढ़े दोनें भ्राएं उप्पर। ते आओ, आखदे नराते चला दे, पिच्छे होई गे, रामलीला दा रवि गी बड़ा चाऽ ऐ। बड़े सारे अपने बड्डे निक्के सारे सोचदे न, "यार, एह् टैम निं कढदा।" साढ़े स्याने आखदे न, मेरे पंजाबी च इक क्हावत ऐ कि "मेरे नैना बिच देख के गल्ल बुझ लै, दुख बोल के दस्सेआ ते केह् दस्सेआ।" मजबूरियां इंसान गी हर पासै बंदे ने अपना करना पैंदा ऐ। ओह् गीत ऐ इक मातृ पितृ भगत श्रवण कुमार दा, जेह्ड़ा में रोल 8 साल कीता ऐ बचपन कोला। ते अज्ज में कोशिश करङ, ते ओही म्हौल ऐ ते उ'ऐ समें ऐ, ते में ओह् गीत सांझ करना सारें कन्नै। उम्मीद करङ में तुसें सारें गी मेरा एह् गीत पसंद औग। एह् चुक बैंगी, एह् चुक बैंगी, चुक बैंगी, एह् शरबन चलेआ जी। अग्गें मात पिता पिच्छें धरेआ जी। एह् बैंगी जाके बना बिच तरी ऐ जी, बेटा प्यास लगी जिंद चली ऐ जी, बेटा प्यास लगी जिंद चली ऐ जी। एह् शरबन बचड़ा बी, एह् शरबन बचड़ा, शरबन बचड़ा बी पानी एह् जो चलेआ जी। मामे दशरथ ने, मामे दशरथ ने, मामे दशरथ ने, एह् बैंगी जाके, ओ बैंगी जाके, बैंगी जाके बना बिच तरी ऐ जी, बेटा प्यास लगी जिंद चली ऐ जी। एह् शरबन बचड़ा पानियें गी चलेआ जी, अग्गें मौत ने रस्ता मल्लेआ जी। एह् गड़बा जाके जलै कन्नै लाया जी, मामे दशरथ ने बाण चलाया ऐ। ब्यान लग्गे आए, ओ तीर लग्गेआ, तीर लग्गे आए शरबन बचड़े गी, शरबन राम ही राम ध्याया। ओ शरवण राम ही राम ध्याया जे। ए मामा, ए केह् तू जुल्म कमाया जी, अंधली अंधले दे नूर नू मुकाया। मेरा इक तूं हे राजा इक तूं, मेरा इक तूं, पुन्न वे कमामी वे, अंधली अंधले नू जल तूं पलामी। आखदा ऐ, मेरे मां प्यो गी पानी पलायां, में मरदे मेरी इ'यै ख्वाहिश ऐ। पर ओ ना तूं बोली ते ना गै बुलावीं वे, लोटा जाके, ओ गड़बा जाके मुखै कन्नै लाया। राजा दस्सन गेआ ऐ, एह् पानी पियो तुस। आखदे, जे तूं बोलें तां पीना, नेईं। ओ जे तूं बोलें तां जल पीना वे, नेईं तां टेख गै साढ़ा जीना वे। दशरथ बोलदा ऐ, एह् पानी पियो तुस भैन ते भनोइया जी, शरबन मेरे गै, ओ शरबन मेरे गै हत्थें दा मरोइया ऐ, शरबन मेरे हत्थें दा मरोइया ऐ। ओ राजा एह् केह् तूं, राजा एह् केह्, राजा एह् केह् तूं जुल्म कमाया ऐ, अंधली अंधले दे नूर नू मिटाया ऐ। ओ चीरी आदेश दिंदे आ, ओ इक चंदन दा दरखत चरामी वे, साढ़े तीना दी चिख वे बनामी वे, ओ साढ़े तीना दी चिख तूं बनामी। आखदे, लेई ते चल, कुत्थै ऐ? जाइयै ओह्दी गोदी पाया, केह् विलाप करदे ऐ। ओ, ए शरबन बच्चा, तेरे मापे पे पुकारे, अज्ज मुखां क्यों निं बोलदा? लांदे चलांदे आ, फिर लास्ट च श्राप दिंदे आ, केह् आखदे? ओ इक पंडत ज्ञानी बुलामी वे, सानू गीता दा पाठ सुनामी वे, सानू गीता दा पाठ सुनामी वे। कपड़े फाड़दे आ, रोंदे आ, करलांदे आ, हैं, विलाप करदे आ। ओ चीरी कपड़े तां, ओ चीरी कपड़े तां, ओ चीरी कपड़े तां बगेआ ए लाल पानी, मरदे बारी नी पलैन तुगी बच्चे पानी, ओ मरदे बारी नी पलैन तुगी बच्चे पानी, ओ मरदे बारी नी पलैन तुगी बच्चे पानी। तां करियै राजा दशरथ होरें बड़ा खूब दोस्तो, सचमुच उस मां प्यो दा सेवक जेह्दा अज्ज बी नांऽ लैता जंदा और एह् ले गायक कलाकार उं'दी गाथा गांदे न, ओह् श्रवण गै हा जि'नें मात पिता दी सेवा लेई बच्चें गी सखाया भई कि'यां होंदी। तीर्थ यात्रा पर बैंगी च पाइयै जि'नें सारे तीर्थ यात्रा करवाने दा प्रयास कीता, जिसलै उं'दी मृत्यु होई ते ओह् मां प्यो कि'यां विलाप करदे न, बड़े सोह्ने अंदाज दे बिच रवि होरें एह् गाया ऐ। ते अज्ज इं'दे कन्नै राजू होर बी हैन, ते राजू होर मेरे ख्याल च राती दा जागरण दा नींदरा करियै आए दे न। ते राजू जी, कोई दो शब्द बोली सकदे ओ साढ़े चैनल दे माध्यम कन्नै? तुहानू सुनने आह्ले बड़े सारे दर्शक न, अगर उ'नेंगी तुस अपना सनेहा गै कोई देई ओड़ो, तो ओह् बी बड़ा। थोड़ा जेहा कोल। जै माता दी। थुआढ़े चैनल गी साढ़ी दौनें दी तरफा बड़ा बड़ा मलाल ऐ। जै माता दी, बड़ा बड़ा welcome, स्वागत ऐ। में अज्ज बोली निं सकदा, अज्ज थोह्ड़ी प्रॉब्लम ऐ, लेकिन आखदे न कलाकार रेही बी निं सकदा। ते बड़े दिन होए लगातार मिगी कम्म करदे अज्ज, ते कन्नै ना लंबा सफर हा, रैस्ट निं मिली, ओह्दी बजह कन्नै गला खराब होई दा। ते चलो, कुतै फिर दोबारा तुस आगे ते फिर में कुछ ना कुछ सनागा, लेकिन अज्ज मिगी निं लगदा कि में गाई पां। अज्ज जै माता दी, माता रानी खुश रक्खै तुसें सारें गी, बरकतां बाद्धे, बरकतां होन, थुआढ़े परिवार सुखी रौह्न ते इ'यां गै संसार चलदा र'वै जी। जै माता दी। बिल्कुल सच्च गला करदे दोस्तो, अज्ज भंडार बड़े न पर समें हत्थें मजबूर। दोस्तो, इं'दे कोल अगर अस पैह्ले पुज्जी जंदे ते मेरे ख्याल बाकी आह्लें कोल नेईं पुज्जन होना, इन्ना भंडार हा। और बड़े अच्छा नांऽ रोशन जि'नें अपने विजयपुर दा कीता, एह् दोऐ बंधु जेह्ड़े बैठे दे न, साढ़े चैनल दे माध्यम कन्नै अज्ज पैह्ली बारी थुआढ़े कन्नै रूबरू होए। इक निक्का जेहा में गीत होर आखङ, अगर होई सकेआ समें ते में जरूर इक स्थाई अंतरा गै सेही, पर मेरे दर्शकें लेई मन ते नेईं भरोचा दा, पर दर्शकें दे लेई में कोशिश करां कि गुलिस्तान चैनल दे जां जेके चैनल दे जिन्ने बी कलाकार न, साढ़े लोक दर्शक न, ओह् तुहानू कलाकारें गी जरूर सुनन। राजू भाई, सनाओ, केह् सुनना ऐ? एह् साढ़े घर, अस निक्के निक्के होंदे, बड़ी परानी मंडी ऐ बाबा सुरगल दी। अज्ज बी मिगी चाचा होर लभदे न केईं बारी, आखदे, "पुत्तरा, चपलियां आई दियां न, चपलियां इत्थुआं अग्गें नेईं जानियां।" आखदे बाबा सुरगल जी, "हां मेरे बावे आलिए, सब तेरा उपकार।" केह् खासियत ऐ, केह् प्रशंसा ऐ उस मां दी। एह् पार तवी दे काली माता दा सजेआ दरबार, हर पासे मां गूंजा करदी तेरी जय जयकार। सुन मां मेरी बावे आलिए, सुन मां मेरी बावे आलिए, सब तेरा उपकार। ए राजू आई गया, आई गया, लेइयै सब परिवार। ए राजू आई गया। पार तवी दे काली माता दा सजेआ दरबार, हर पासे मां गूंजा करदी तेरी जय जयकार। पार तवी दे काली माता दा सजेआ दरबार, हर पासे मां गूंजा करदी तेरी जय जयकार। हे राजू आई गया, आई गया, लेइयै सब परिवार। हे राजू आई गया, आई गया, लेइयै सब परिवार। हे राजू आई गया, हो राजू आई गया, हे राजू आई गया। दोस्तो, सचमुच मां बावे वाली दी जिसलै एह् भेटा चलदी ऐ, "राजू आई गया मां दे दरबार", सारे तुस जागरण च ते सुनदे हे, पर अज्ज साढ़े चैनल दे माध्यम कन्नै बी सुना करदे। पिछले हफ्ते दोस्तो असें तुसेंगी मां बावे आह्ले दा गै प्रोग्राम दस्सेआ, ते इस हफ्ते दिक्खो मां बावे आह्ले दे भक्तें दे कोल औने दा मौका मिलेआ। किन्नी साक्षात ऐ साढ़ी मां बावे आह्ली। अज्ज मां बावे आह्ले दे गुण गाने आह्ले दे ग्रां बी अज्ज पुज्जी ऐ। नां राजू ते रवि विजयपुरिया, पर विजयपुर च भेजने आह्ली कु'न ऐ? ओह् बावे आह्ली। दोस्तो, समें हत्थें मजबूर, अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक इत्थै गै संपन्न करने दी अस थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने। हां, अगर तुस अपने ग्रां असेंगी साद्दा देना चांह्दे ओ ते घैंटी मारी सकदे ओ साढ़े इ'नें नंबरें पर।